अलिफ पेश उ, बे पेश बु, बे पेश बु, भे पेश भु, ते पेश तु, थे पेश थु, टे पेश टु, ठे पेश ठु, थे पेश थु, पे पेश पु, जीम पेश जु, जे पेश जु, झे पेश जु, ञे पेश ञ, चे पेश चु, छे पेश छु, है पेश हु, खे पेश खु, दाल पेश दु, धाल पेश धु, डे पेश डु, डे पेश डु, ढे पेश ढु, जाल पेश जु, रे पेश रु, रे पेश ऋ, जे पेश जु, सीन पेश सु, शीन पेश शु, स्वाद पेश सु, ज्वाद पेश जु, त्वय पेश तु, जोय पेश जु, आइन पेश उ, गैन पेश गु, फे पेश फु, फे पेश फु, कौफ पेश को, काफ पेश को, खे पेश को, गाफ पेश गु, गे पेश गु, घे पेश घु, ङे पेश ङ, लाम पेश लु, मीम पेश म, नून पेश न, णे पेश ण, वाव पेश वो, हे पेश हो, हमजा पेश उ, ये पेश यु।